कफन। छा याद कुआर हेठि वेठी आहे ऐं तूं पलंग ते वेठो आहीं? बाबा ही नाले जी कुंवार आहे, बाक़ी आहे हिन घर जी नौकराणी, ऐं नौकराणी जी जॻह जुतियुनि में हूंदी आहे, पलंग ते न। पर हीअ तुंहिंजी ज़ाल आहे। मूं हिन खे पंहिंजी ज़ाल कॾहिं बि न सम्झो। तव्हां सभिनि जे चवण ते मूं हिन सां शादी कई, पर दिलि सां हिन खे मूं नाहे क़बूल कयो। पर ही छा, कुआर जे चेहरे ते अञा घूंघट? मारवी, मां त तुंहिंजो सहुरो आहियां ऐं तूं मूंखां बि मुंहुं लिकाए रही आहीं। मुक़दर जी मारियल मारवीअ मजबूरी खां मुंहुं लिकायो आहे चाचा। सभिनी जी नज़रुनि में मां निभागी आहियां ऐं मुंहिंजो मुंहुं केर बि ॾिसणु पसंदि नथो करे। हिन जे करे मुंहुं लिकायूं थी वतां। तुंहिंजे चेहरे ते कहिड़ा चार चंड लॻल आहिनि जेके ॾिसजनि? तुंहिंजी नहुसत वारी नज़र जंहिंजे मथां पवंदी सो साओ बि सुकी वेंदो। तंहिंजे करे तुंहिंजी पेशानी हिन पर्दे में ई सुठी आहे। ऐं ॿियो त रोही रह सां गोड़ा उगी छॾ, सुबका ॾेई न ॿुधाए, ज़बान न वढे छॾियां। पुट, भाॼियूं त तूं अहिड़ो संग दिलि न हुई, हींअर छा थी वियो आहे तोखे? अलाह जी तख़लीक़ सां एतिरी नफ़रत? बाबा मुंहिंजी हिरम सां शादी करायो, न त मां पाण खे मारे छॾींदुसि ऐं हिन खे बि। ही निभागी मुंहिंजे मथे में हणी छॾियो। मां हिन खे ज़ाल वारो दर्जो न ॾींदुसि ऐं ना ई ॾिनो अथमांसि। मुंहिंजी हिरम सां प्रीत आहे बसि। पंहिंजे नसीब खे चो न्याणी, तुंहिंजा ॿाहिर अहिड़ी बाहि न ॿारिना त तूं बि पंहिंजे वर वटि वेचारी न हुजी। दुनिया जी नफ़रत ऐं साह जे आख़िरी दम ताईं हीअ ज़हर जहिड़ी ज़िंदगी क़बूल आहे चाचा, पर हा दिल जी बेवफ़ाई बर्दाश्त नथी थिए। पंहिंजे मुक़दर खे चओ मारवी, असां तोसां ऐं तुंहिंजे भाउनि सां कावड़ियल आहियूं। तुंहिंजी दाह कोन वरजाईंदासीं ऐं कोन तुंहिंजे दाह जो दादु थींदो। मां ॼाणा थी त तव्हांखे मूं ते रहम कोन ईंदो, छो जो मां तव्हांखे खून जे हिवज़ में मिली आहियां। न त मारवीअ जो कहिड़ो कसूर आहे जो मौत जहिड़ी ज़िंदगी भोगी। बस खोट त पंहिंजे नसीब जी आहे, न त एतिरा आज़ार इंसान जे भोगण खां त घणा आहिनि। अरे अञा तव्हांजो झेड़नि में मुंहुं, मुंहिंजी हिकिड़ी न्याणी तव्हांजे झेड़नि जे एवज़ में वई हली। हाणे मूं वटि छा आहे जो एवज़ में ॾींदुसि? छो था पंहिंजे पीउ जी छातीअ खे मुॾी छुरीअ सां चीरियो। बाबा असांखे झेड़े वारी कान हुई। इन जबार जो मथो जाइ ते कोन आहे, अॼु बची वियो बसि। मारियो आहे हुनखे, कयो आहे खून। अरे खूनी त आहियो तव्हां, कयो ॿियो बि खून कयो। बाबा असां खूनी न आहियूं, पर जबार जहिड़ा मजबूर कंदा आहिनि असांखे झेड़नि ते। हा बाबा, तव्हां पाण ई हुजो हा न, त चओ हा त वठोसि, अञा देरि कई अथव। जे मां हुजां हा न त तव्हांजे मथे में मिटी विझी करे वापसि वठी अचां हा। पर बुरल ओ बा हू बि झल जा कोन पा थियनि ऐं जबार बि जेको आहे न उहो बि भलो कोन पियो ॻाल्हावई। पर मुंहिंजा ॿाहिरि बि वण घोड़ो कोन पा ॿधनि। मारवीअ जी अखियुनि में मयारुनि जहिड़ा लुड़क तव्हां खां विसरी विया आहिनि। मुंहिंजी अछी ॾाढ़ी जो तव्हांखे मरम बि नथो मारे।
अञा ॿिया ख़बर आयो तव्हां? बाबा अधी मारवी जी कुर्बानी तां कुर्बान वञा, असांखे उन जा लुड़क यादि आहिनि, पर बाबा जबार असांजी हरू भरू गिची में पियो पवे। बस अधे रोकियो त असां मुड़ी वियासीं। नूरल मिली हे मुंहिंजा हथ ॾिसो था, मुंहिंजे हिननि पोड़नि हथनि खे ॾिसो। मिली हे जहिड़ा छॾे ॾियो था, जहिड़ा छॾे ॾियो। मूं अदा मुराद खां राबेल जो संग घुरियो आहे, त राबेल जो संग कंहिंजे लाइ थो ॾे? नूरल जे लाइ या भूरल जे लाइ? ओबा पहिरियों मंठार जे ॻीचे में शादीअ जो गगर विझो जेको विड़ा विड़ा थो करे, पोइ या विड़ा विड़ा बि छॾे ॾींदो। हा बाबा, अदो बुरल सही थो चवे। इहो कीअं थींदो नूरल? भला वॾनि खे विहारे करे नंढनि खे परणाईंदुसि छा? अदा बाबा सही तो चए, पहिरियों वॾा पोइ नंढा। बाबा पर ईअं कोन थींदो। राबेल जी शादी अदा मंठार सां थींदी। तव्हांखे ख़बर आहे अलाए न? राबेल अदा मंठार सां मोहबत कंदी आहे, ऐं मंठार बि राबेल ते मरंदो अथव। बाबा बकवास बंदि कयो, ज़बान न कपे छॾियां। राबेल तव्हांजे चाचे जी धीउ आहे, तव्हां हुन जे लाइ ईअं था चओ? शादी खां पहिरियां ई मुहबत छोकिरे ऐं छोकिरीअ जे लाइ गुनाह आहे, पाप आहे, गार आहे। वञो टरी टरी वञो मुंहिंजे अखि जे अॻियां। आय अल्लाह, ओ फ़कीर खे ख़ैर ॾियो अल्लाह जे नाले ते। आय अल्लाह, ओ फ़कीर खे ख़ैर ॾियो। तूं हिते? हाँ मारी, पर तूं मूंखां पर्दो थी करी मारी। मां गुल आहियां, तुंहिंजो सौट गुल मारवी। पर मां उहा मारवी न आहियां। उहा मारवी त उन ॾींहुं ई मरी वई हुई जॾहिं हुन जी शादी हुन जी हिवज़ में थी हुई। पर मां त हिन घर जी गुलाम आहियां। मारी तो सिवा मुझे कौन थी सड़े मारवी। इन जे करे ही रूप रखी आयो आहियां, सिर्फ तोसां मिलण मारवी। अॼु आयो आई वरी न अचजांइ गुल। मारवी पंहिंजे माज़ी के वारी जे दड़नि में दफ़न करे छॾियो। मां कंहिं बि गुल खे नथी सुञाणियां। ठीक है मारवी, हिकु दफ़ो, सिर्फ हिकु दफ़ो पंहिंजे चेहरे तां कपिड़ो हटा तो मां चंड जहिड़ो चेहरो पसी वठां। पोइ वरी कोन ईंदुसि मारवी। पर हिकु ॻाल्हि यादि रखजां, पहिरियां तुंहिंजी मोहबत गुल खे जीआरींदी हुई, ऐं हाणे मारे विझंदी। हा मारवी, हिकु दफ़ो सिर्फ। गुलाबी कफन मुझे मुकद्दर में आहे के खेड्या डोरा छोकरी निभागी रोज रोज मुंह पाण खां नथी मुड़ी। चाची घर जो कमकार त करणो आहे, सो कीअं कयां? रात जो कम कंदी कर,
ॾींहं जो वञी कंहिं कमरे जी कुंड में मर। जीअं मुंहिंजूं अखियूं तोखे न ॾिसनि निभागी। मारवी नालो आहे मुंहिंजो चाची। मूंखे निभागी छो था सॾियो? मां निभागी न आहियां। निभागी नहीं त ॿियो वरी भागन वारी आहीं। खून जे एवज़ आयल निभागियूं हूंदियूं आहिनि। तुंहिंजो अभाग असांजूं ख़ुशियूं ॻिही वियो आहे मारवी। पर तूं बि ख़ुशियुनि लाइ सिकंदी आहे। हाणे टर मुंहिंजे अखियुनि जे अॻियां त थक हणी मारे न छॾियईं। अमा, दुश्मन जी भेण असांजी हाव ते दाग बणियल आहे। असां उनखे अहिड़ी ज़िंदगी ॾियूं जो हर घड़ी मौत जे लाइ सिके पर मरे न। त पोइ रोज़ लोह जो अंबुरियूं तपाए यूस ॾंभ। अमा, छो न अहिड़ो कमु कयूं जो माण्हू पलीत बि थिए ऐं दाग बि न लॻे, जीअं नाग बि मरे ऐं लठ बि बचे। त पोइ अहिड़ी टल तूं ई टल ई रम। मुंहिंजो त निभागे खे ॾिसंदे रत थो टहिके। चवां थी त हिकु थक सां आराम करे छॾियांसि। ख़ैर त आहे अदा, ख़ामोश छो वेठा आहियो? ख़ैर आहे अदा मुराद, बस तुंहिंजी पचार में वेठा हुयासीं। हाशिमा, सभु अखियूं बराबरि आहिनि, पर मुंहिंजी दिलि थी चए त। हा हा चओ अदा, छा थी चए तुंहिंजी दिलि? हाशिमा, जेकॾहिं मूंखे 4 न्याणियूं हुजनि हा त तुंहिंजा 4 पुट मां पंहिंजी अखियुनि ते रखां, पर अलाह हिकु न्याणी ॾिनी आहे, उनजो नसीब भलो थिए। अदा मुराद, ही बि अबे जो घर अथसि। असां राबेल खे घटि कोन घुरंदासीं। अदा, मुंहिंजी दिलि थी चए त मुंहिंजी राबेल ऐं तुंहिंजे पुट मंठार जी जोड़ी भली लॻंदी। जे तोखे एतराज़ न हुजे त। शुक्र अल्हम्दुलिल्लाह। अदा मुराद, तुंहिंजो फ़ैसिलो अखियुनि ते। अलाह ॿिन्ही जो भाग भलो कंदो। अदा, राबेल तुंहिंजी अमानत आहे। जॾहिं दिलि चवई त मंठार खे मोड़ ॿधी राबेल खे वठी वञ। अदा मुराद, शादी जी तारीख़ जल्दी ॿधंदासीं। पहिरीं मारवी जी त मोकल वठूं। सिर्फ़ु 2 ॾींहं मारवी जी मोकल मिली वञे त मंठार ऐं राबेल जी शादी कराए वठंदासीं। हा अदा, मारवीअ जो शादीअ में हुजणु ज़रूरी आहे। ॿी त असांजे घर में औरत कोन आहे जेका कुंवार खे सींगारे। मारवी हूंदी त सभु कम सवला थी पवंदा। भूरल भा, ओ भूरल भा। अदा हाणे उथी बि खणी, सिज त ॾिस मथे ते चढ़ी आयो आहे। मारवी भेण, तोखे ख़बर आ मां निंड मां ॼाणी वाणी देर सां उथंदो आ, इन जे करे त तूं मूंखे उथारे जीअं उथण सां तुंहिंजी सूरत ॾिसां। नूर मिठे जो कसमा तूं मूंखे प्यारी आ। तोखे यकीन आहे न, हे सीनो चीरे ॾिसदीअ न त बि तोखे तुंहिंजी तस्वीर मिलंदी। प्यारी भेण खे एॾी सज़ा ॾेई छॾियो जो ज़िंदगी पार थी पई आहे। भूरल भा, मारवी भेण, भूख लगी आ, जल्दी कर। ले ठीक है। उई उई ये दा मंठार हल मान तो सा कोन थी गलाया। इएं त न चओ मारवी, मंठार जी दिलि धड़कण छॾे ॾींदी। ओ चरी,
तोसां मज़ाक न करे कंदो आहियां त मंठार जो मन मुरकी पवंदो आहे। रुसण जी ॻाल्हि न कर, न त मंठार मरी पवंदो। मरी त मारवी वई मंठार, तू भी मारवी ला। हथ सां दोज़ख जा दरवाजा खोलिया। ॾाढी ॾुखी आहे अदा तव्हांजी मारवी। कॾहिं बि पंहिंजी न्याणीअ खे खून जे एवज़ में न ॾिजो। रोज़ खून थी थिए अदा तव्हांजी मारवी। धनन ऐं मेणनि सां। अखियूं ठरी पियूं मारवी भेण। अला कंदो त को ॾुखियो ॾींहुं न ॾिसंदीअ। असांजूं ख़ुशियूं बि तोखे नसीब थींदियूं। कोन दुआऊं लॻियूं तव्हांजूं अदा। मारवी पंहिंजूं ख़ुशियूं तव्हांखे ॾेई रुकण जो डाच खणी हिन घर में आई। बस अदी मूंखे मानी न आहे खाइणी। तुंहिंजे अखियुनि में पाणी अची वियो आहे, इहो मां ॾिसी नथो सघां। हाणे त मारवी जूं अखियूं रत थी रोअन भरियल भाउ। हाणे त अखियुनि जो पाणी बि सुकी वियो आहे। शाबाश अथव अदा पंहिंजी भेण खे खून जे एवज़ में ॾेई विसारे छॾियव। सॼो ॾींहुं अखियुनि में नीर अथसि। वते थी पंहिंजनि लाइ पार कढंदी। पंहिंजनि त दिलि ते चीर ॾिना, पर तूं बि लूण तो लाई चीरियल जिस्म ते आदिल। तुंहिंजी हमदर्दनि जी ख़्वाहिश त ख़तम थी वई आहे आदिल, पर मेणनि जा मुदा खंजर त न खोड़ बेवस जिस्म ते आदिल। मेणा तोखे कोन मारींदा, तूं त बंदूक सां बि कोन मरंदीअ। आहीं जो खूननि जी भेण। हिन सां मथो न खपाए रम, छॾ न खे त वते मुंहुं मथो पिटींदी। तूं वे तका मोहबत वीचारूं, हिनजे त मुक़दर में मातम लिखियल आहे। हिनखे चओ त हितां निकिरी वञे, न त वेठी पिटींदी पंहिंजनि जे सिर जे लाइ। खिलण त खसे वतव, पर रोअण बि कोन था ॾियो। वञ ॿाहिरि रहो। निकिर तां निकिर। हाणे भली तूं मुंहिंजी सहज जो सिंगार थी, अञा केतिरा पहाड़ पिसराईंदी। दिलि त मुंहिंजी बि नथी मञे तोखां परे, पर छा कयां, ॼण अम्मा जी अखियुनि में साॻिया ई सूर। असांजी शादी सभिनि जो मुर्गो मोटाईंदी रम। आदिल जे अंदर में तोखे कुंवार करण जो अरमान आहे, उनखे पूरो करण में देर न कर, न त आदिल दिल जो अरमान दिल में खणी मरी वेंदो। आदिल अहिड़ियूं ॻाल्हियूं करे अंदरि छो थो जोरी। इरम जी त हिननि अखियुनि में तुंहिंजूं जायूं आहिनि। मां अॼु अम्मा सां शादीअ जी ॻाल्हि कयां थी। हाणे त ख़ुशि आहीं न? हाँ, पर शादीअ खां पोइ मां मारवीअ खे तलाक ॾींदुसि।
मूंखे कबाब में हॾी न घुरिजे। ऐं मां बि नथी चाहियां त तुंहिंजे नाव सां ॿिए कंहिंजो नाम जुड़ियल हुजे, पर छा कयां, खून जो एवज़ बि त वठिणो हो न। तॾहिं दिलि ते पथर रखी तुंहिंजी मारवीअ सां शादी करायमि। मूंखे ख़बर आहे त तूं मारवीअ खां नफ़रत कंदो आहीं, पर पोइ बि अंदरि अधु मरी वेंदो आहे इहो सोचींदे त मारवी मुंहिंजे महबूब जी ज़ाल आहे।